जब दिल टूटेला तो लोग शांत बैठ जाला चुपचाप, लेकिन कुछ महान आत्मा जैसे आशीष यादव बाबू गाना लेके आवेला लोग। गाना का नाम रखेला लोग बिगड़ जाई दुनिया। एकदम सही सुननी आप लोग। प्यार गइल दिमाग गइल, अब गाना के नाम पर जुल्म हो रहा। गाना के थंबनेल देख के लागता कॉल ऑफ ड्यूटी के भोजपुरी वर्जन लॉन्च हो गइल बा। पिस्टल मुंह पे, आंख में आग, बैकग्राउंड देख के सस्ता संस्कारी लव ट्रेंगल ड्रामा लागा। हीरोइन के चेहरा पर एक्सप्रेशन ऐसन बा कि खुद कंफ्यूज बारी कि गाना ब्रेकअप पर बनल बा या क्राइम पिस्टल स्पेशल एपिसोड पर। गाना चालू होते ही आवाज आवेला बिगड़ जाए दुनिया। हमार कान तक आप कोई स्पीकर खुद कहेला भाई बंद कर दो, म्यूट कर दो, अब हमारा बस के बात नहीं के। लिरिक में दर्द बा लेकिन इतना नकली कि दर्द खुद कहे भाई हमार नाम मत घिसीट। आशीष यादव के आवाज में इतना ऑटो ट्यून बा कि खुद रोबोट भी रोए लगो तो वो भी इतना इमोशनल ना दिखाई। एक्टिंग देख के खुद भगवान भी बोल दिए बेटा इतना ओवर मत कर ना तो आतकुली कहते। हीरो साहब पिस्तौल लेके ऐसे भागता ना जैसे घर वाली कह दिले हुई कि रात में लौकी। डायरेक्ट डिलीवरी ऐसा बा जैसे किराया वाला हीरो आ कैमरा वाला दोस्त हो। हीरोइन तो ऐसे खराब बारी जैसे कैमरा कहता का बात बा। मेकअप वेस्ट बैकग्राउंड म्यूजिक ऐसा ह कि लागत हर इमोशन के ऊपर बलडोजर चला दिले बा। म्यूजिक कंपोजर के इंस्पिरेशन कहाँ से आयल बा इस समझ के हमार दिमाग हिम हो गई। गाना के हर सीन में लाइट, एक्टिंग, कलर, साउंड सब कुछ मौजूद बा। बस कहानी के छोड़ भाई ये गाना सुन के तो वो लोग के ब्रेकअप याद आ गई तो समझ जाए वो लोग इमोशनली स्ट्रॉन्ग नहीं थी बल्कि डिजिटली टॉर्चर हो गई बानी। भाई ये गाना रोमांटिक ना ट्रेजिक हो गई और ट्रेजिक ना मजाक बन गई।